तोरा के एगो जीजा बहन चोद कहां बारी हई का है तो बैठल बानी तो जब बैठ के झाट उखाड़ा तानी और चोंगा बाक्सा टोली पे बनवाई की परछावन होखो बारात किलो अरे जरीला तले दूसर गाना बजाओ एंजॉय लिया नदी नाला के पार। अच्छा दूसर गाना लाण में से बजा दे ई पूरा गाना बाज जाए दो ओकरा बाद बाजी बड़ा जोश भाई बूढ़ो में पूरा हिलावता है। ए मम्मी तू झाट उखाड़ाई करू तू ना चल अरे गाना मर हई लौंडा बा साला ऑर्केस्ट्रा में बनले रहनी हो सारा चीन लेलक अब तो एकरा गाड़ी में बांस धासी ढेर तू चिन्हे वाला भइल बड़ा ऑर्केस्ट्रा अगर नहीं विश्वास तो चलो उन्हें खोपचा में खोल के देख लो। तो बजाओ सो सरवा जब ऑर्केस्ट्रा आता बजाओ सन बजाओ गाना ए बाबू हमर लान ऑर्केस्ट्रा संग नस्ल बड़का टोलिया पे चोंगो में बाक्सा बनवाओ ना कि बाराती के लो परछावन को हमार जल्दी का रे बाबू तोर बाप तो निमन कुछ बोलना ही नहीं ना ऑर्केस्ट्रा बनले बारे ना रथ बनले बारे ना हाथी घोड़ा बनले बारे ना बम पड़ा के बनले बारे तोर तो बेइज्जती हो जाई। आही बा हो तू तो ठीक कहता रहो हम अपना मेहराज से वादा कर दिल रही हो ऑर्केस्ट्रा लिया लांगड़ा के भांगड़ा लिया बम पड़ाका लिया हाथी घोड़ा लिया आ कुछ नहीं खे हम वहां जब बियाह करना जम बाबू रे किसियो मत जोन बनाइल बा तौने लेके जो बियाह क के आ तोर लइका होई तो ओकरा छठियार में सब बनाई रे माई एक वाली शादी होला एक वाली सब शारदा पूरा हुई हाथी घोड़ा ना जाई तो बियाह हम ना कर जाम। हां ठीक कहता नी और बाबूजी ने बड़ी दोगला हई भरो नहीं कि बनले कि हमनी के नाची स अब तो हम आवरी बियाह करना जाम जब सब कुछ बनाई नु तबे बियाह कर जाए है ना तुम 300 रुपया देबू हो है जी 300 का मांग दनी 500 मांगी 300 का काम हो जाई 200 का फ्रूटी हो जाई। बाबू देखो त रही मौगवा के काहे खातिर पैसा मांगता जाके एकरा के मार भोले रात के बारात जाई देखो त रही लड़की के लो जाता मन करता अभी झाड़ू से झरुआ दी साफ एगो रतिया नहीं के चिन्हत अभी ना हाथ धोआ के नया कपड़ा पहननी अभी ला सार देहलस अति कइले बा बेटा छोड़ रे पहले बोल मा तोरा पहले से हमर झाड़ झोकर बा सुबह 9 बजे से नहावा के नया कपड़ा पहन उनके सेंट रोड मार के रेडी बानी हम आ तोनी के बारात निकले कोनो टेंशन ही नहीं खे तो तू काहे टेंशन लेता रह तेरा टेंशन लेला से बरातिया निकल जाई ढेर टेंशन लेवेला भल बारा तू हेलो हम कर जीवन होई हम टेंशन ना ले तो ही बहन से पड़दा टेंशन ली का कपिल ते लार खानी बोलत है दुआर पर बोला के बेइज्जती करत है ते अभी हमरा के जानत नहीं कि हम निमन के निमन है या बाउर के बाउर है बहन चोदऊ छोड़ो मत बोलो सबने तो एक दिन ज्यादा होके करला आज ज्यादा होई तो अभी 49 किलो ग्लास गिर जाई अब बारात की जगह नु साथ होके लगी ए विशेषरा के लइका जबान संभाल के बोल खुशी के माहौल बा अभी हमरा के चिन्हत नहीं खुश ना तो बकरी समूह में मुतवा दे कि दोनों बाप बेटा तर्ज बसन रे कपिला उठबे कि ना रे कि झाड़ू उठाई एक बार बहन के जिंदगी में बाहर रह जा बाकी रात में रात से शादी मत करो जब झाट बुझत काल नु तोनो बना देले अरे साला मेहरारू फोन कर देलोस जाए दो बतिया माई आमाओ तनी फेरू देखो सरवा केंगो बोलता है ए बेरे मेहररुआ खराब लागतिया जानता रे बबू हम लान में जानते नहीं बताइबो तब नहीं जान सुन बहन चोद बताओ तनी ए कोपिला खाती है लड़की के फोटो देखैनी तो एके बार में पसंद कर लेलस आ कहता जब शादी होई तो एकरे से होई ना तो मुसमुनी के दवाई खा के मर जाए अब जब गांव में बांस धासतिए तब बुझाता ए विशेषर एगो त मुंह तार बदुरी खानी बा अपन मुंह बंद करके रख ना तो हम भूल जाम कि हमर भसुर हवा आ हई झरुया देखा तारा मुंहे में रेल देम मैं कातरा होकर नदियों से जंग करता हूँ मैं कातरा होकर नदियों से जंग करता हूँ मुझे बचाना समुंदर की जिम्मेवारी है बा पौना बा बड़ा झकास सही बोलत तने हमर दिल खुश हो गइल बोली बोली जब राउर दिल खुश हो गइल मन करता रउरा दिलवा में हम ढुक जाई ढेर से नातिक बेटा दिल में घुसेला भल बारा हमार दिलवा छिनरिया के दिलवा से खराब बा का वाह कपिल वाह आज तो तोर मेहरारू तोरा के बेमौत देलस झारुए बड़ी बहुत तरह से रहो जब तार में रहो तरह के पूजा कर ले तो जाके पहले मनु लुका लो ए तू अजी दुआरो पर काकर चललू ह बेटी पतो हो तो बेटी पतो हो के रहन सीख दुआर पर नजर मारे चललू ह फिलारी ए ज्यादा मत बोली हम फिलार में रारू ना होई हमर मोबाइल भुलाइल बा उहे खो जाता नी केउ ले ले बा तो दे दे